લ્લભ વિદ્યાનગર ખાતે ઇસ્કોન મંદિરમાં રથયાત્રા પૂર્વે સ્નાન યાત્રા મહોત્સવની ઉજવણી કરવામાં આવી હતી જેમાં મોટી સંખ્યામાં શ્રદ્ધાળુઓ દર્શન કરવા પડ્યા હતા ઇસ્કોન મંદિરમાં જળયાત્રા નિમિત્તે આજે સવારે સાડા સાત ગુરુ પૂજા કરવામાં આવી હતી અને ત્યારબાદ આઠ વાગે આરતી ઉતારવામાં આવી હતી ત્યારબાદ દસ વાગે ભજન કીર્તન અને સાડા દસ વાગે સ્નાન યાત્રા યોજાઈ હતી જેમાં મંદિરના પૂજારી સહિત સંતો અને ભક્તો દ્વારા ભગવાન જગન્નાથ અને સુભદ્રા બળદેવ પર જલ અભિષેક કરવામાં આવ્યો હતો ત્યારબાદ બપોરે ભોગ પ્રસાદ પણ અર્પણ કરાયો સાડા બાર વાગે ભગવાન જગન્નાથજીના વિશેષ ગજવેષની પ્રસ્તુતિ કરવામાં આવી હતી આ પ્રસંગે મોટી સંખ્યામાં શ્રદ્ધાળુઓ ઉમટી પડ્યા હતા અને ભગવાનના દર્શન કર્યા હતા आज जो भी है स्नान पूर्णिमा महोत्सव है आज भगवान का जलाभिषेक होता है और यूँ कहें कि आज से ही रथ यात्रा का प्रारंभ भी होता है और आज श्री श्री जगन्नाथ जी का जन्मोत्सव भी कहा जाता है पुराणों में वर्णन है कि आज के ही दिन जो है भगवान का आविर्भाव हुआ तो आज अभिषेक किया जाता है और जलाभिषेक करने के पश्चात आज भगवान का एक विशेष भी श्रृंगार दर्शन होता है भगवान वेश में सभी भक्तों को अपनी अहेतु की कृपा देने के लिए दर्शन देते हैं और आज से जो जगन्नाथ रथ यात्रा का प्रारंभ होता है और आगामी जो सात जुलाई को श्री श्री जगन्नाथ मंदिर पंडावैया की जो रथ यात्रा है जो है आपके शहर आनंद शहर में जो है बड़े ही धूमधाम के साथ मनाई जाने की तैयारियां आज से ही प्रारंभ हो गई हैं बहुत ही अधिक मात्रा में भक्तों का जन सैलाब जो है भगवत दर्शन के लिए आने वाला है और आते भगवान के लिए भक्तों को जो दर्शन देंगे तो उनके लिए आज से ही प्रसाद वितरण की भी आज से ही बनने की व्यवस्था प्रारंभ हो जाती है पूरे एक महीने तक लगातार यह व्यवस्था चलती रहती है तो आप सभी नगरवासियों को जो है श्री श्री जगन्नाथ रथत्रा महोत्सव की सबसे पहले हम ईस्मान बल्लभ विद्यानगर की तरफ से आपको बधाई देंगे और साथ ही साथ हम आपको आमंत्रण दे रहे हैं कि आप सभी आइए श्री श्री जगन्नाथ रथ्रा महोत्सव में भाग लीजिए भगवान के रथ को खींचे दर्शन कीजिए और पुण्य के भागी बनिए तो आगामी सात जुलाई को श्री श्री जगन्नाथ रथत्रा महोत्सव बड़ी धूमधाम के साथ मनाई जाएगी आप सभी नगरवासियों में सादर आमंत्रण